बन गई के चाह की घूंट? चाह पी। खाली पड़ा है पतीला तो। हाँ, तो दूध कोनी, भैंस ने लात मार दी आज। तो किसे ने भी ना पी के चाह आज? थोड़ा दूध था, सांझ का बच रहा था, माँ बाबू की बना दी उसमें। तो मंगवा ले दुकान पर तै, थैली थुल्ली भी आ है, और इसने कह दे लिया वे जाके ने। वे तो ड्यूटी पे जा लिए। तो कौन ले आओगा बेबे? बाबू ने कह दे ओए तू। जीजी, किसी बात कहण लाग रही है, जेठ जी ने कह दो, वे ल्या देंगे। तेरा जेठ अर मैं, हम दोनों जने तो आंख में कणक की ढाल रड़कां तेरे। क्यां तै लियावैगा जेठ दूध? तू खिंडवाए जाइए, वो दूध लेकर आता रहेगा। के बात बेबे? बेबे, इसमें इतने छोह मान की बात तो सै कोन्या। इब हरीश कोन्या, तो वो ल्या देगा। मर्द माणस जावैगा दुकान पे तै, मैं तो जांदी भुंडी लागूंगी। छांटे हो दोनों लोग लुगाई, अपणे आला आदमी तो तैयार करके, टिंच मिंच करके, खवा प्या के नै घर तै काढ दिया। अक जा तू, तन्ने के जरूरत सै दूसरे की? जब वो दूध की थैली ले आवे, तो रुपये देणे पड़े काढ के नै, हैं? शाणे हो तम। इसी बात ना जीजी, तम तो सारी बातां नै उल्टी ले ले पड़न लाग रहे सो। मैं बाबू ने कह दूं, वो ल्या देगा, इब बना दूंगी चाह। बना देगी चाह, पी रखी तेरी गड्डो, खेत में जावां हम। अर एक बात और सुन, मशीन में जो लत्ते गेर रखे हैं ना, उन लत्ते में मेरे लत्ते ना गेर दिए, हाथ तो धोइए। डट जा एक बार, 2,500-2,500 हजार रुपया के सूट सैं, कदे कर दे या था उनकी। आई बात समझ में? अर खेत में रोटी सब्जी बना के भेज दिए, कदे टूटी रही इस काम में। मेरे तो नू समझ में ना आती घर में काम के होवे है। घर का किमे काम ए कोनी होंदा? इसे ढाल धमका के चली गई, जणू मैं सोऊं आड़े पूरे दिन। कितने होली कोड पर कही थी, म्हारे खेत में चालेंगे, बेरा ना क्यां में बड़ जा है। आ जा नहीं बे। बेरा ना ठंड भी घणी हो रही है। के हो रहा है? इतना तगाजा लिया दिया ना पड़ता। क्यां में लाग गई थी? क्यां में लागूं थी? नू सोचूं थी दो घुट चाह की पी लूंगी, पर इस ढूंढ में दो घुट चाह नसीब कोना मने। दूध खत्म हो रहा थारा। दूध क्यूकर खत्म हो गया? के बात, धार नहीं काढ़ी तड़के? काढ़ी थी उतरी छोटली बोड़िया ने, नू बोली भैंस ने लात मार दी, सारा खिंडा दिया दूध। आज जब खिंड गया होगा, टाल मार दे चाह पीण की, चल चल रहे हैं। क्यां तै मार दे टाल? तड़के की सांझ तक गधे की ढाल कमा ओड़े, अरे चाह की घूंट भी ना पी सकते हम। आके पी लिए जब, इब ना चाह तो आड़े बैठी रहेगी। अच्छा, आके गड्डो आ जाएगी घर में, दूध की थैली मंगाण जोगी कोनी होई। तू चल, तन्ने खेत में समझाऊंगी। इस बोरी ने बेचूंगा, यानी हमारा है, और इसने रखूंगा, या ठीक सै। और क्या, आण दे व्यापारी। क्यां ने बेचेगा? ये झोटी ने। माँ कदे इसने कंदाओ, एक टाइम डोका दे रही है, घर की तान बाज रही है, एक आधी थैली आ जाए, बिरान माटी हो जाएगी दूध में। इसा मैं बावला कोनी, मन्ने न्यू बेरा है, अक इस टाइम में दूध मिला कोनी का कित्ते भी। मैंने को था, तो यो गोबर गेरण लाग रही, आड़ा बटोड़ा में आ जा, कम तै कम न्यू तो देख ले, तेरे दो दो बहू आ रही है, तेरे क्यां की कमी सै के, सब क्यां की मौज सै। फिर के हो गया? बड्डी बहू खेत में जा रही, छोटी बहू घर का कर ले, थोड़ा मोटा मैं कर लूंगी तो मैं के घिस जाऊंगी? घिसण की बात कोनी होया करे। लोग बाग देखेंगे तो के सोचेंगे, अक घर में दो दो बहू आ रही है और आप आगा गांड है। इसमें तेरी बहुआं की हड़काई बणे सै। स्याणा माणस वो है जो बात ने संगवा ले। मेरी बात सुन, मीठी मीठी बोलना है। बहू सारा काम करा आगे आगे, और तू खाट पे बैठ के ऑर्डर कर, कितना बढ़िया लागे। पहले आला टेम कोन रह रहा, अब तेरी माँ की घुड़की तै डरया करदे, तेरी माँ की चौधर चाल्या करती। काम करूँ इतना अच्छी लागू हूँ, जिस दिन काम छोड़ दिया ना, ओड़ ओड़ मुंह कर लेंगे दोनों जणी। अरे अपने इतनी बावली बहू कोनी, बड़ी संस्कारी सै, बड़ी समझदार सै, सारा काम ना आप आप बांध देंगी। बस तेरा काम तो यो है सैनी, न्यू कहा करे, बेटी ने ले जामदी है ना, बहू ने ले आंदी है ना, जब काम चाल्या करे, और जब सर पर बैठा ले, तारनी मुश्किल हो जाएंगी। या देख लिए, ये मेरे तो लगा दी, तो मन्ने सारा काम छोड़ दिया, अपना कमाओ और करो और धरो भाई, मैं न परा। देख स्याणा, चाहे कितनी बोला थोड़ी कही अर घणी समझी, मेरे पर तो निचली रहा नहीं जांदा। इतना हड गोडे चाला, थोड़ा मोटा डिगा दूं, जब ना बनेगा, जब खाटे पे ना बैठना है। अरे ना बनेगा जी, तुझे मैं तो कहूँ, ये काम की ढाला पड़ जाएंगी और फिर तेरा मारेंगे मसकोड़े। मैंने को घरा माटी हो जाएगी, तेरी कोनी गल्ला, मेरी भी। दो रोटियां में डांगर हांड जाएंगे। अरे इब है ना मौका सै तेरे धोरै, समझदारी तै काम ले ले। कुआ दिमाग तै भी काम लिया कर, सारी हाण काम काम नहीं होया करे। मन्ने के वो न्यू कहे हैं, अक माँ तू यू काम कर ले, वो तो बतेरी नाटे, मेरे पे ना डटा जांदा। जब बे तो समझाऊं सूं, अक मैं तन्ने कंदी कोनी, फेर आगा आगा हांडण लाग रही। और पड़ोसियां के है? पड़ोसियां की आदत हुआ उनकी तो। मेरी बात सुन, क्यों जो तो बजुआ, पड़ोसियां जिक्र आए कोनी, अपने घर का जिक्र सै, चाल मिले। कोई अच्छी बात कहूँ जब न्यू कही चाय ले। चल ले गिर ले आजा। ले गिर ले। तूने चाय घूंट बनाया। इतना ज्ञान मन्ने भी है। हाँ, तन्ने ज्ञान सै, मानूं, तू ज्ञान की पटारी खोल दे, फिर मेरा वाला ज्ञान यो बेकार न जाएगा, जद तन्ने नहीं बताऊंगा तो। हाँ, न्यू कह देना। धणी का क्या हो रहा इकट्ठा? एक्स्ट्रा ही कोनी, धणी का काम के हो है? अक बीरबानी ने समझावे, अर बीरबानी का भी काम हो है, अक मर्द माणस ने शिक्षा दे थोड़ी बहुत, है ना? ठीक सै। हाँ। खेत में आज तन्ने के काम है? काम ना, बरसम लेके जानी वैसे। हाँ तो ठीक सै, बरसम सांझ ने चलते हैं, लेके जावांगे। ठीक सै, अर घर क्यां ने कह दिए अक कोर ला के आए खेत में, ये तड़के आए हैं आपां, सांझ ने चालांगे आराम तै। तो कोर तो परसों दे दी थी। किस बात का तन्ने बेरा है? अरे चाहे मन्ने बेरा लग गया है, घर क्यां तो नहीं बेरा, घर क्यां की ओड़ तो आपां काम करण तैयार है। हाँ, अर सांझ ने काम कुम करके घरां चालांगे। काम तो किमे भी कोना, साबत दिन करेगी के आड़े? तेरे ती चाह बना के प्याऊंगी, तेरे ती होक्के की आग बनाऊंगी, तू होक्का पिए, आराम तै आड़े दुख सुख की बतलावांगे। तो घरां भी बतला सके थे, घरां भी होक्का पिया जा सके है, अक आड़े न्यारा पीऊंगा। मैं न्यू चाहूँ, आपां दोनों जने ऐश की जिंदगी जीवां, पर मन्ने लागता कोनी तू ऐश की जिंदगी जीना चाहवे है। क्यूकर? क्यूकर के? घरां तेरे माँ बाप न्यू सोचेंगे, बड्डी बहू खेत में जा रही है, खेत का संभाल लेगी, अर घर कम ना होया पाओगा, अर जै बरसम की गठड़ी लेकर न घरां चली गई, तो गेला लाके करवाना पड़ेगा मन्ने। फिर तू अपनी गेला मन्ने भी क्यों घसीटन लाग रही है? तो तन्ने के काम है? बरसम की गठड़ी मैं आप काटूंगी, आराम तै बैठ, चा आग बनाऊंगी, होक्का भरूंगी, पिए आराम तै। एक आधा काम मैं घर का देख लूंगा। के देखे है तू घर का? घर का तेरा भाई देखे है? हैं? उन्ने 24 घंटे के बे नौकरी पर लिकड़े रहे, के बे पार्टियां में जाया रहे हो। देखे है ना, हम गधे की ढाल कमांदे रहां, बतेरे कमा लिए, ये भी ना कमाण दे। तू के मान है? हाँ तो चल। राम के भी ना माने। मैं न्यू कहूँ काम करे तो माणस छोटा ना होया करता। मैं तो हूँ भाई, ठीक सै। पूरा दिन हो गया, सारा काम निमट गया इब तै। इब को बार आराम करूंगी, करंट लागे मन्ने। अर श्याम ने कह दूंगी, जीजी सारा काम तू कर लिए, पूरा दिन हो गया, हार गई मैं तै। मास्या का चून भी खत्म हो रहा है, न्यून तो खल भी आज आज की रह रही है, हैं? न्यार रला दूं पहले तो मास्या आगे। ओ तेरा भला हो जाए तेरा, उरा काम लाग रही थी कि मैं घरां देख के आ, दिखिए कोनी तू। अर तू किसे टाइम टोया पावा है? चून पीसणा था, खत्म हो रहा, ल्याणी थी खल, या खत्म हो रही है। हैं, न्यू बेरा भी सारे जने काम लाग रहे हैं, वह खेत में जा रहे, वह छोटी घरां लाग रही है, थोड़ा मोटा चाकी चुकी चला लेता। अच्छा, बुढ़ापा मेरे पे चून पिसवाओगी, जुल्म कर दिए बीरबानी तन्ने भी। न्यू बता के घिस जाएगा कुछ, अपना काम करने में किसी शर्म हो है, अक उसमें हंगा लागे है। अरे हंग की बात कोनी होंदी, दोनों बालक मेरे ते न्यू कहा, बाबू तन्ने किमे करने की जरूरत कोनी, तू तो साला घरे बैठ जाया कर जाके। न्यू तो बहू मन्ने भी कहा है, अक तन्ने कुछ करने की जरूरत कोन्या, फिर अपने आप भी देखना पड़ा माणस ने। इब वो आए कोनी खेत में तो मखा ये म्हैस भूखी खड़ी रहेंगी, रला आऊं आड़े माड़ा हा। सच्चे खेत तो मेरा बात याद आई है। बहू और छोरा सवेरे जा खेत में, शांति उड़े के कराई सा? काम में करते होंगे और के ठाली बैठे खेत में। इब तो किमे ऐसा काम भी कोन ना। संजय न्यू कह था, माँ रानी गां हांडे हैं और खेत ने कति उजाड़ देंगी, तार बांधने हैं। हो सके वो तार लाग गए हों बांधण दोनों खसम बीर। रोज का काम सै यो। रोज का के, मन्ने के बेरा भी, आ रहा पत्ता तोड़ के ल्याओ, बरसीन काट के ल्याओ, टेम तो लाग गए है। तो बेरा पाड़ ने, घर में रहे तो बीरबानी का काम होया करे। मेरे सिर पर चढ़ जाएगा सुध्या जूतियां। मैं सिर पर कोन चढ़दा, मैं तो हिसाब सिर की बात करूँ हूँ। के बूझूं अब तू खेत में के करण जाया करे, के करया करे इतनी बार, हैं? छोटी घर का कर ले, वा खेत में चली जा, बता के बूझूं? ना, बात तो तेरा भी सही है, के बूझना है? फिर मैं तो न्यू बता, अपना घर अपना हाथ में और राखना, और तो मैं किमे कह कोन सकूं ना। न्यू है बीरबानी आ काम सै, बीरबानी आ बीच में बोलदा ही भूंडा लागूंगा। फिर के करूं, नू तो बता दे, करना के है मन्ने? करना तो के है, धोरे बैठ के न्यू कह बेटा थोड़ा काम करिए तो घरां तावड़ी आ जाए अपना, किमे काम में हाथ बटवा दे, या बहू एकली दुखी हुई रहे। मैं कह भी दूंगी, फिर न्यू कहेगा, अक बहू आगे सिर पर चढ़ी रहे है, आज आ लेण दे, समझा दूंगी। मैं बोलूंगी ना तो पूरा ही तोलूंगी, फिर कुछ नहीं कह देगा। एक बात तो है बीरबानी, तेरा तो करड़ा काम सै, मन्ने तो कोई इसी बात भी कोनी कही जो बहुआं सिर पर चढ़े तू। न्यून पड़ू तो कुआ अर न्यून पड़ू तो देहरा, ना बोलती तो न्यू कह बहुआं तो कुछ कहती नहीं, और जिस दिन कहण लागी न्यू कह गारंट तन्ने नाश कर दिया घर का। बिजली आ रही है, जाके चाकी चला ले, और मैं यो आड़े मिला के आऊं म्हैसां आगे। खल लेणी है, चाकी चलाऊं, न्यू तो बता दे मन्ने। खल बाद में ले आइए, बाद में ले आइए, लाइट भाज जाएगी फिर। भरोसा है बिजली आळ्यां का? ले मेरे सिर पर धरवा इसने। सिर पर तो धर लेगी ना तो फिर मैं न्यू कहूं था, सरियाण घुळ्या ना करतो। मैं घुळू हूँ, काम की कह दिया तो घुळ गए। घुळ गए। सब दिन हो गया है तेरी गेल्या ठाले रहते नै। इब न्यू कहन करिए, बढ़िया ही चाय बना प्या दिए। तू चाल नै, चाय तो दोनों नै मिलेगी, बस देखता जाइए तू। और मुंह नै इसा लटका ले जो नरा काम करके आया है। हाँ, आजा। थके जा बस। थोड़ी बार आराम कर ले, पूरा दिन होगा, कड़ दुखण लागी मेरी तै। न्यू बता, दूध में पत्ती लेगा अक थोड़ी कड़क लेगा? दूध में पत्ती करवा ले, कड़क फूकणी है। बुखार सी उतर जाएगी, घणा ही काम करके आ रहे हैं। हाँ, बात है, अभी तो थक जा खेत का काम साबे दिन करके। थोड़ा काम ना होता खेत में, कोई जावे तो बेरा लागे। घणा हो है। हाँ, तो रुक तई। रेखा है। ले, इब लोटी थी, इब ये आगे। आऊं जीजी। इब देखिए। दूध में पत्ती ला फटाफट। तने नू कोनी बेरा हुंदा घरां कौन आया सै, कौन ना आया सै, हैं? नू तो चाहे चोर आके नै घर नै लूट ले जाओ। इब्बे लोटी थी। तो इब्बे लोटी थी, नू तो बेरा लागणा चाहिए। खेत में तै हम आ लिए, किमे चाह ना, पाणी ना, क्यां में टूटी रह बेबे तू? या कुर्सी भी बाहर पड़ी थी, मन्ने टेकी भीतर। हैं? को ठा ले जा कागज चुगण आला। चाह तो बना सको थे तुम। बना सको थे? ठाली बैठ के ना आए, खेत कमा के आए सां। तो हम बना सको थे। दो कप ले बढ़िया ही चाह, दूध में पत्ती गेर के न कती, पाणी की घूंट नी पड़नी चाहिए। जा मंगा लिया होगा दूध तो। आ जा तो फिर, नू के मुंह लटकाए खड़ी। गुड़ धरा होगा, गुड़ की बनाइए। गुड़ की पियो? हाँ, गुड़ की मुंह क्या ना। चीनी ना गेरिए तो गुड़ गेर दिए। ये चीनी प्या प्या के तन्ने मैं इतनी मोटी कर दी। मैं न्यू कहूँ, इंद्रा जितना ऑर्डर काम करा तेरा भी घर में। अच्छा, बतेरे दिन कमा ली ना शाना, ये बारी इसकी आनी चाहिए। बैठी मौज करूंगी, तो जिठानी वाला डिठोरा नहीं दिखाना मन्ने। आ गया देवर? आ गया भाभी। ले पानी पी ले। पानी तू क्यों ल्यावै थी? वा कड़ै है? वा कित रह है, के करे है, के ना करती, हमने तो भेद ना रहता देवर, हैं? और क्या खातर उन्हें टोकूं थी मैं, मन्ने आंदा। सिर पे ना बिठाया उसने। हमने कड़े सिर पे बिठा रखी है, सिर पे तो तन्ने बिठा रखी है। काम का हाथ उसने लाणा ना, नू बेरा ना बड्डा छोटा कोई घर में आ रहा है, उसकी आवभगत क्यूकर करया करें, कोई बाहर तै थक्या आ रहा हो तो उसने चाह पानी पूछण का हक हो है, ये चीज तो सीखेगा ना रही। और जब मैं किमे कहूंगी तो नू कहेंगे, अक जिठानी है, दुरानी कोनी सुहांती, काम की मारी बोल रहा है उससे। मैं तो अपना आप पे कर लूंगी दुखी सुखी होकर ने। कोई किमे ना कहे, पूरा डिठोरा बरत्या कर और कह्या कर, ना काम करे कर मन्ने बता दे, मैं पूछूं। ना देवर, मन्ने क्यों डिठोरा बरतना है? वा ना आई थी जब भी घर का काम चल्या करता, मैं तो पहले भी करया करती, अरे भी कर लूंगी। कितने एक दिन उ ठाली बैठ कर न मौज मारेगी। तो भाभी, इसा थोड़ी हुआ करे कि एक आदमी जुम्मो हो सारे घर का। तो ये चीज तो उसने भी समझनी चाहिए, बालक थोड़ी रह रही है, हैं? सवासण होई जब घर क्यां ने ब्याही थी आई है वा। असल तो मैं बताऊं भाभी, शर्म उतर रही है। मत कहण में कौन कसर छोड़ता, एक मुंह को सुना, दूसरा मुंह काट दे सै। देवर, न्यू कहा करें, जिसकी उतर जा लोई, उसका के कर ले कोई। उसकी तो लोई उतर रही है, शर्म नाम की चीज कोन रह रही। बाकी न्यू है, क्यों कहवे? तू पकड़। कर लूंगी मैं आपे। उससे न पूछूं मैं। करेगी रेस्ट, रेस्ट तो इस घर में बस मैं ही करूंगी, तू काम में करेगी। इस काम पर मत लिकड़िए ना तू। आ गए तुम, ले थारे खातर चाय बना। अरे रुक जा, तू प्यावेगी मन्ने गड्डो। ठीक है, माड़ी मोटी शर्म सै कोन्या? के बात होगी? मैं काम निपटा के ही बड़ी थी कांबल में, पूरा दिन हो गया मन्ने। तन्ने किसे दिन अर किसे टाइम टोक लियो काम की, जिबे न्यू कहगी बस इब्बे करके बैठी हूँ, सारा मन्ने संगवाया है। अरे माड़ी मोटी आंख्यां में शर्म लिहाज सै कोनी, हैं? वो भाभी का भार्या शरीर, हैं? कै साल हो गए उन्हें कमांदी नै हो गए, खुआंदे प्यांदे, हैं? इब तो आराम कर लेने दे उसने। आराम करण ने मन्ने के कही है? मैं तो काम का हाथ भी कोन लाण देती उसने। अर मन्ने ना थारे ते एक बात करनी है। रुक जा तू, मेरी तो सुन ले। खेत में वा कमा के आवे, घर का लत्ता जुत्ती का सब कहेगा वा फूक के, क्या बात भाई, हैं? बराबर का हक सै उसका भी, वा ब्याही आ री है, एकली तू कोनी आ री इस घर में। तो मेरी तो सुन ले, मैं के कहण लाग रही हूँ। तेरी सुनने की सै कोनी, बता के सुननी होती तेरी, के सुनूं तेरी? तन्ने तो डोंड रे, हाँ, माड़ी मोटी बात करी तो आंख्यां में आंसू गेर दे सै, बता, के सुनना रह गया? बेरा कोन थारे दिमाग में तो के चाल रहा है, मेरी तो सुनन ने तैयार ही कोनी। ठीक है। मैंने सुन राखी सै तेरी, माणसां की ढाल होके काम कर लिया कर, संगवा लिया कर, तेरा ही घर सै यो, बिराणा कोनी, ठीक है? लागी रहेगी आसमान घेरण। क्यां दुखी हो रही है माँ? कुछ नहीं बेटी, मखा इन्हें काट दूं, कदे बिजली भाज जा फिर। हाँ ले, चाहे तो तन्ने काम करना माँ, चाहे मन्ने करना है। और तो कोई काम का हाथ लावै कोन्या इस घर में। मैं तो न्यू कहूँ थी माँ, खेत में जावां हम। खेत में तो चले जाओ, रोटी टुक्का खा लिया बेटी? रोटी टुक्का बिना बणे कड़े तै खा लेंगे माँ। उन अपणा आदमी की तो बणा कै नै अर पैक करके नै वो तो घाल दिया ड्यूटी पे। आप उसकी गेल्यां खा ली होंगी, जानती है ना। हम लोग लुगाई हाँ, हम खेतड़ आदमी, म्हारी कड़े रोटी बो थी वा। कोनी बोई? ना, को बोई हम, रोटी का टूक भी कोन था। बोल, कुमा कै तो खेत में तै ल्या कै घरां गेरते होंगे अर उननै रोटी नी मिलै तो फायदा के है इसा कुमाण का? देख ले फेर माँ, साबत दिन बाद नू कहे जा, काम में टूट ली, काम में टूट ली। मेरे तो नू समझ में ना आती, वा कौन सा काम करे है अर क्यां में वा टूट ली है? बेटी, थाम खेत में जाओ, मैं बूझूं उसनै। अर बरसीन की तो आज एक ए गठड़ी ले आइयो, एक या काल फालतू ले आए थे थाम। हाँ माँ, बरसीन तो ले आवांगे यार, वारे हो जाएगी, नू है, वो नू कह था तेरा बेटा स्प्रे सुप्रे करने होंगे आज, तो नाली नूली पकड़ानी, पानी पुनी घालना टंकी में, तो घणा ए काम हो जाएगा। तो मखा तू एकला दुखी होगा, तो गेल्यां ए करवा के नै जब आऊंगी माँ, सांझ तो हो जागी। कोई बात ना बेटी, मैं ले आऊंगी थारी रोटी पो कै, थाम खेत में चालो अर उसनै मैं बूझूंगी। अक उसकी इतनी हिम्मत, अक घरां रही रही और के म्हारे सिर नै फोड़ेगी, बता, रोटी पोण जोगी कोनी। ए फेर माँ क्यां नै कहवै, इब तू कहवैगी तो न्यू सोचेगी अक जेठाणी जळदी बुझदी कह कै गई होगी माँ कै आगै। जळती बुझदी का के मतलब है, खाण खातर तो कमांदे होंगे। उसका तो यो मानना है माँ, चाहे तो वा कमावै है अर चाहे उसका धणी कमावै है, ना तो हम कमांते, ना मेरा आदमी कमांता, बस ये कमावैं दोनों जणे। बेटी, उसनै न्यू ना बेरा, माटी में माटी होणा सबके बस की बात ना है। अर इस तो नहा धो कै नै जावै तड़के, our new का न्यू सांझ नै आ ज्या करकै ड्यूटी। अर तो माँ, पहलड़ा काम भी कड़े रह गया। एक बात बता, घेर में है, घेर में ना तो तू इसी मन्नै आण देती, ना वा ए आंती। डांगरां का तू आप कर ले है, घरां वो टैल लवा रखी है, झाड़ू पोछा मिनटां के हिसाब तै होवै, काम के है घर में? हैं? लसरो है, उसमें लागी रह सारा दिन, हैं? फिर कम तै कम टाइम पर रोटी तो पो दे, माँ, मेरा भी सारे जणे जांगे। कणखरा तो करवा के जाऊँ, अपने लत्ते आप धोऊँ, तेरे बेटे के लत्ते आप धोऊँ, अर कई बार तेरे भी अर बाबू के भी मैं धोऊँ। बता, दोनों धणी बीरां के लत्ते ना धुलते। अर ये टिकड़े तो देख ले माई, भूखे जाण लाग रहे हैं, परसों चौथे ही भूखे गए थे, किमे नी बणा रख्या था। ए बावली बेटी, भूखे पेट कितने दिन काम करोगे? मेरा मुंह माथा फूक देते। तो माई, तड़के मैं रोटियां का लागूं तो तेरा बेटा नू कह दे है, अक तू पड़ी रह, फिर मैं तो एकला ए जाऊं। इब उसनै एकले नै क्यूकर काढ दूं मैं? संजय छो में होगा, जा लिया होगा, अर मैं ले आऊं थारी रोटी पो के। मैं बताणे आगी थी, मैं जाऊं तो फिर मैं। ठीक है बेटी, सिरसम नै आके काटूं, पहले उसे नै बूझूं, अक तेरे मन में के चाल रही है। रोटी पोण जोगी कोनी। हाय, के बात सै? वो भूखे गए धणी बीर, के करै तू घर में? तो माँ, काम करण लाग रही हूँ मैं तै। अर तड़के पहले कितने काम हो जा हैं। तेरा बेटा ड्यूटी पर जावै, उसकी रोटी बणाई, अर लत्ते लाते भी प्रेस करणे पड़ जा हैं। न्यू बता, काम खातर ल्या राखी है, हमनै देखण खातर ल्या राखी है? अक तन्नै फ्रेम में वो करवांगे हम। तो काम तो माँ मैं करणे लाग रही हूँ, के काम ना करया मन्नै? रोटी कोन्या पोई, वो कहण लाग रही भूखे गए हैं। तो फिर माँ, दो रोटी घालणी थी, जेठ जी की अर उनकी, वा खुद भी घाल सकै थी। खेत में काम कोन्या? वो सारा दिन खेत में कुमावै हैं अर तू सारा दिन राणी की ढाल घर में हांड्या जा, बांध कै नै दो तन्नै। माँ, खेत में इसा के काम हो गया अर घर में के काम कोन्या? खेत में है जो काम है, घर का काम के सै? इसनै तो मैं पां कै बिठा के मार द्यूं इसे काम नै। 1 घंटा का भी काम कोन्या, सारा दिन लागी रह उसमें। अपनी इतनी लिपापोती पूरी ना होंदी मुंह की। के लिपापोती करूँ माँ, पूरे दिन इतना काम हो जा है, मैं बैठ के भी ना देखती। अर वा तड़के लिकड़ै है, सांझ नै भी महाराणियां की ढाल खाट पे पाणी मांगै है। हमनै खेत भी कुमा राख्या है अर घर का भी करके देख राख्या है। घर के काम की तो कोई गिणती ए कोन्या होया करती। इब यो घर का ए ना बणता थारे पे, हैं? दो रोटी फालतू नी पो सकै थी? न्यू बेरा भई ये खेत में जांगे, खेत में तन्नै के बेरा, कदे जाके देख दी ना तू, हैं? ठीक सै माँ, पो दिया करूंगी आके तै। पो दिया करूंगी, या भी कोई बूझण की बात सै? रोज का काम सै यू, टेम तै पाल्या करया कर। तन्नै ना बेरा खेत में कितने काम हो हैं, माटी गैली माटी होणा पड़ै है। खेती खसम सेती, न्यूए ना उगदी खेती। ठीक सै। ठीक सै माँ, सारा दिन इनमें घर में उड़ै ही खड़ी होई, उड़ै ही खड़ी होई, कदे शीशा आगै खड़ी हो कै न्यू मुंह बणाऊंगी, कदे न्यू बणाऊंगी, सारे चलतर देख राखे मन्नै थारे। न्यू कहूँ था। हाँ। एक 20 का 800 रुपये दे ल्याके मन्नै। घूंट सूंट मारेंगे, बोतल ल्यावांगे, जन्मदिन है एक छोरे का। 20 घाट अक 200 घाट है? 20 घाट 800, 780 रुपये की आओगी। अच्छा। हाँ। पर मेरे तो दे के भूल रहा है। गल्फर सूट की, हैं? मेरे तो दे के भूल रहा है के रुपये? अरे भूल ए रहा हूँ, जब मेरे धोरै सैं ना हो तो तेरे पे मांगूंगा? मेरा खजांची तो तू ही है। तो मेरे धोरै कित तै होंगे यार, इस ना ब्याह था जब वो दे दिया करता मन्नै, ब्याह गया था अपनी बन्नो नै दे है वो। तब भागवान न्यू तुरंत पा नाटना अच्छी बात नहीं है। मन्नै उन जबान कर दी, मैं पीसे मैं ल्याऊंगा। इसी इसी जबान क्यों भरया करे तू? तो के अपनी इसी तिसी कराऊं? भाईचारा भी तो कुछ चीज हो है। अच्छा, तो एक काम कर। आड़े खड़े रहिए। हाँ। अर कोई सा आवै ना तो जोर जोर तै खांसण लाग जाइए। ठीक सै। मैं भाई, हैं? जोर जोर तै खांसिए, एक मिनट भीतर तै सुण जा। बहुत खांस दूंगा। ले तो आ तू। लिया ही के? आया तो नहीं कोई? ना, कोई नहीं आया। हाँ, 1000 फालतू आ गए। अतर मौज करना है, मेरे राजू ने काचे काटे खा जा। ले, लुगाई हो तो तेरे वर्गी हो ना। दो चखना चुखना खवाइए इन दोस्तां ने। टोर बना तो बढ़िया आली बना ने। हाँ, जा लो, जा। हाँ। ले, मैं न्यू कहूँ था, ले बाबा, कामिल मेहरबानी है तो। हाँ, तो जा इब इन्ने घाल ले गोज में। अरे हरामजादी, चोरटी तू, माड़ी मोटी शर्म सै तेरी आंख्यां में? क्यों गया? मन्ने के करया है? भाभी, सारा ऑफिस में बेइज्जती करवा दी इसने मेरी आज। क्यां तै? पूछ ले इसने। आए, साग सब्जी बढ़िया कोनी बना के दी? फूकै नै सब्जी नै। तो के कर दिया मन्ने? गलती के थी मेरी? तन्ने पीसे की जरूरत थी, तू मांग लेंदी। पैसे की? गेल तै मेरे बटुआ में पीसे कैत काढे तन्ने? ओए। मन्ने कित रपिये काढे हैं? घर के घर में चोरी। के हो गया रे? अरे इसकी पैंट में तै रुपये काढ लिए इसने। ना माँ, मन्ने कोनी काढे। यो लाग रहा कहने। ये ऊपर झूठ भी बोलै है रे। तेरी कसम, मन्ने कोनी काढे। तो मन्ने और मारे इतने दर्द में दो दो ले। ना खाओगी तो खेत के करेगा? पूछ तू, तेरी छोटली लाडली बहू पे। ले जा ढूंगर, ले आवा चूंडा। न्यू कह यू ल्याई पीहर तै, यू ल्याई, आड़े का चूना, आड़े का पून। कह के मांग लेती। माँ भरोसा कर, मन्ने कोनी काढे, अर मैं क्यों काढूं थी? तेरे तै न्यारा कौन काढे था, मेरे लत्ते का हाथ कौन लगांदा? मैं अपने घर में क्यों चोरी करूँ थी जी? या बात का तो दुख हो रहा है, अपने घर में चोरी रो भी। अरे तेरा धणी है, इसकी कमाई पे तेरा ही हक है, पर मांग के तो ले लेती। असल बात तो या है भाभी, पीसे का दुख कोनी, पीसे तो सुसरे खुई भी जा, पड़ जा, सौ बात हो है, लेकिन बना बता तन्ने लिए क्यों? मन्ने ना लिए जी, चाहे क्यां का नेम करवा लो। ये नेम ना धर्मी तो होने की जरूरत ना बेबे। मुंह में तेरा राधे कृष्णा रहे सै, तू कर्म करे इसे इसे। तो पर मास थी मेरी तो हिम्मत नहीं हुई, देख तेरे बेटा तो 5 रुपए बिना पूछे न्यू काढ लियो मैं। मन्ने खाली मेरा इससे तो पहले के आई होई। तेरे तक किमे सीखे सै भाभी, तेरी पाड़े तो एक भी कोन चाल रही। ठीक है, जो तेरी पाड़े चाले तो ये ढूंढ बस नहीं जांदा। तो घर में कोई और भी तो चोरी कर सके है। किसका निशाना है? किसने चोरी कर ली? रीना ने कर ली। मैं कहूं, तड़के तै सांझ खेत में पड़े रहा बरमा। अरे भी ये आलम लागा म्हारे ऊपर। माड़ी बेटी शांति कर, मैं को बात होई बता, तड़के ही लिकड़ूं ढूंढ मत मैं, आज रो घर में तो और भी कोई रहे है। तू क्यों अपना माथा खराब करे? इस बात की मारी के कमरे में भी ना बड़ती मैं तो। मन्ने तो बेरा ना सारी बातां का। भाभी, तन्ने काली मारण की जरूरत कोनी। या बात बता, मेरे पे बात मारा रही से। मैं न्यू कहूं, मन्ने आच्छी ढाल परख सै, कौन के कर सके है। कह के तुम्हारी जान मांग ले। ये रोज रोज की जो नई नई साड़ी पहरे ना, ये बिना रुपये कोनी आंती है। आड़े के रुपये ले जा, ले जा के ना तू ढोला लग रही अपने पीहर में। न्यू कहेगी, मेरा बाप न्यू दे, मेरी माँ न्यू दे। फूक दे ना भाई इसके घर क्यां ने, इसे गिरेओड़े बेहूदे घटिया जलील इसके घर के सा, किमे लखण सिखाया था, कोनी सिखाया था। और सुन ले भाभी, आज के पाछे लेना देना तू करेगी। भाभी ने दे दिए चाबी, बता दिए तेरे ती। ठीक है जी, दे दूंगी चाबी। और चाबी की तो बात है कोन्या, पर मैं फेर कहूँ हूँ, मन्ने चोरी ना करी। कोई चोर कोन्या चोरी करके न्यू कह, मन्ने चोरी करी सै, अर आगे ना करी इसी बेहूदी हरकत है। सफाई भी झाड़े सै। रो के दिखाओ बता। या हमने म्हारे घर में चोर बनाने लगी। ध्यान रखा कर इसका माँ, घरां जाओ जिब तो खास करके इसका झोला चेक करके भेजेगी इन्हें। ठीक है, ये ढाल की तो दिन उन मर्जी रही, पूछां दे घरां इनका। ठीक है बेटा, भरोसा नहीं होगा। पवन सोचा के है, ये गोसे ठुआ दे, क्यों टाला दे के राखी है, वो कद्दे भी ईंट लेके आ जाएगा, फिर मिस्त्री लाग जाएगा, न्यू एक दो कमरा हाँ बन जाएगा, तो अड़े पड़्या रहूंगा, क्यों घरां तो बहू बेटियां काम हो गए, घरां तो गुजारा कोनी होगा। ये गोसे ठुआ दे बहू। अरे के माँ तो लाग रहा करन, घरां इतनी बड़ी बड़ी बात हो रही, बेरा टोया नहीं पावा तू भी। घरां के हो गया? घर के घर में चोरी होगी। अपने? अरे इसके रुपये काढ लिए पैंट में तै। किसी बात करण लाग रही है तू? चोरी कौन करा था? धर के भूल गया होगा थोड़े। धर के भूल्या करे, पागल सै हो, और कौन करे? उसके घर आली ए करे, रेखा ने काढे हैं। उन्हें जाके ना सामान ले लिया, और गोज में हाथ मारे तो रुपये कोन्या। अरे बात तो तेरी ठीक सै, फिर ना सैनी, न्यू कोनी यार, फिर बहू रुपये क्यां तै काढ थी यार, घर में एक और बहू है, उस तै बूझ लेंदी तू। किसी बात करो स्याणा, वा उस तै पहले की आई होई है, आज तक म्हारे घर में सुई का भी ओ कोनी हो लिया नुकसान। अरे वा बात तेरी ठीक सै, मानू हूँ, फिर भी न्यू कहा करे, बिना देखे एक आदमी के ऊपर दोष लगाणा अच्छी बात कोनी होंदी। दूसरी के आदमी कै वा क्यों हाथ लावैगी पैंट कै, हैं? अर मन्नै बेरा पूरा की ना मन्नै उस पै, अक आज ताईं 1 रुपया नहीं काढ्या। अरे तन्नै तो मेरे ये पीसे खुले धरे रहे, जिब भी न्यू कहेगी, "माँ, तेरे रुपये धरे थे," आके मेरे तै पकड़ा देगी। अरे तन्नै तो यकीन सै, फिर यकीन तो मन्नै भी सै, घर में बाळक का बेरा कोन लागैगी, कौन के कर सकै है? थामनै कोन्या बेरा, बोले ले जा ढूंढे अर ले आवा चुंडे, के सै उनकै नंगड़ां कै, दिन में तीन तीन ड्रेस बदलै है, आड़ै का चून अर आड़ै का पून करण लाग रही, वा न्यू चोरी कर करके नै। घणी फालतू ना बोलै, आड़ै प्लाट में खड़े हाँ, न्यू भी तो देख ले, लोग बाग सुणते होंगे, अपणी आपे उड़ाण लाग रही, तन्नै शर्म कोनी आंदी के? चल घरां, देखां के हो रहा के नहीं। और वो हमने सारे चोर लाग रही, बता। और चोर लाण नहीं तन्नै, हैं? न्यू तो चोर बना दी। तो सुणै भी की, मेरी ए कोन सुणती, तू उनकी के सुणै थी? और बड्डी हो रही तो बे बे ना करे, तमाशा ना बणावै। मेरी बातां पर तो थामनै कदे यकीन होया है? तेरी बातां पे यकीन सै मन्नै, फिर न्यू कोनी ना ठा जली पटमेली। मेरे बस की तो ये बात सै नहीं बर्दाश्त। और किसके बस की है? हमने तो कदे ना बाप के घरां देखी थी चोरी, ना कदे आड़ै देखी थी। सुणै है? सुणै है के? हाँ जी। वो कर, वो मेरी गुट्ठी ल्या दे, और जूते जराब ल्या दे। गुट्ठी तो आड़ै धरी। हाँ, दे ल्या साइड दे। सारी गाड़ी जा ली होंगी बारात की, ठीक? के फायदा फिर पाछा जाएगा। क्यों हाथ पा फुला रही सै? पकड़ा दे साइड देसी। कुछ ना जी, वो गुट्ठी देखूं। देखणी कोनी, मेरे ती देणी सै। ना भाई। ये भी हरकत भी करण लागी के? पहले तो पीसे पीसे काढ्या करदी। मन्नै आड़ै धरी थी अलमारी में। मैं इनको ज्यादा तेज ना बणे, बोल बाली गुट्ठी काढ के टेक दे। मैं कड़ै तै काढ के टेक दूं? ये अलमारी में मन्नै ताला तो ला कोन। थारे घरां भेजी है ना, थारे घरां पहुंचाई होगी। रे इब के आग लागी, के हो गया, इतने ऊंचे ऊंचे बोल रे? पहले तो पीसे पीसे काढ्या करदी, ये तो टूम भी काढण लागी या। या भाई, इसा लागे है एक दिन हमने बेच देगी, ढूंढ नै सब क्यां कै आग ला देगी, वे राख्या तो इसने। कट्ठे बेच दे, कड़ी गाटर तुड़वा के मारे। मन्नै ना बेची, मन्नै किम्मे ना करया माँ। अलमारी खागी। मन्नै बेरा ए कोनी माँ जब इस बात का, मन्नै के बेरा कड़ै गई गुट्ठी। उस दिन की ना गई? अलमारी में धर राखी थी मन्नै। तो अलमारी खागी बेबे, इसी बात करण लाग रही तू। सरीना, मन्नै के बेरा उस बात का, कुण खा गया अर कुण ना खा गया। देख ले वर्मा, किसी बात करे है या। न्यू बता दे, थारा घर क्यां का, क्यां में पूरा पाटैगा? जमीन बेच के दे द्यां के उसनै? उड़ै दिखावै तू सब कुछ। यो ढूंढ नाम करवा द्यो, किल्ले उनका नाम करवा द्यो, के बेरा जब भरण में आ जाए इनका। बेबे, तू भी इसी बात करण लाग रही है। अरे तेरे धणी कहण लाग रहे, मैं तो कहूँ कहूंगी। हाँ तो फिर उसकै गलतफहमी हो रही है माँ। अर तू सोच, मन्नै चोरी करण की के जरूरत पड़गी? म्हारे तो तेरे बरगी करया करां चोरी। सारे कुणबे का गलतफहमी हो रही है माँ। हाँ। या ठीक सै, इसका कुणबा ठीक सै। बस। है ना? ये नाक कानां की काढ के तेरी झोली में घाल द्यां, पर तेरा पूरा पटदा हो तो। ना माँ, तुम बहुत गलत सोचण लाग रहे हो मेरे बारे में। अरे यो मंगलसूत्र भी दिए काढ के ना, कई दिन हो गए ना, पहरे पहरे हांडै है, कल न्यू कह देगी टूट के ना पड़ गया किते, और पहुंचा देगी अपने घरां। सही कहूँ ना माँ? सही कह है, तन्नै बेरा इसका कै फसल लाग रही है जी बनवा था। हैं, रुपया न्यू ना कमाया जांदा, इन्नै पूछ के देख, अर मन्नै पूछ के देख। बे काढ इसनै। काढ। बे, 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 इसे काढ। दे दे काढ के, नै तोड़ेगी। माँ, यो मंगलसूत्र मेरा सुहाग है। हमनै बेरा सै। सुहाग नहीं बेच के खा जा लुगाई। देखिए ना सुहाग वाली। तेरे पे हमनै भरोसा कोनी रहा, न्यू कर अपना बोरी बिस्तरा ठा अर आड़ै तै चलती बण। की चलूंगी माँ मैं? जड़ै तै आई थी। बता, इसनै वो भी हम बतावांगे कि जाणा है। रेखा, बेटा, साची साची बता दे, के बात सै? बाबू, मन्नै ना काढी गुट्ठी, अर मेरी कोई गलती कोनी, ना मन्नै रपिये काढे थे। चोर चोरी करके न्यू कह रे बाबू, चोरी मन्नै करी है। बेटा, यो सारा परिवार तन्नै चोर कहण ला रहा है। कै बार माफ कर लिए रे बाबू, कि मैं रपिये काढ ले है, इब टूमां का बाड्डा ला दिया, कल नै घर नाम करवा देगी, धोखे तै साइन करवा के। ठीक है भाभी, सब क्यां नै बेचेगी, किल्ले ही बेचेगी। और दे और मारे धक्के। हाँ, देखिए पागी गुट्ठी। किस पर ले आया तू या? हैं? कित तै ले आया? या बात तो इसतै पूछ लो, खानाबदोश कमीण गलीज आदमी तै। अरे, यो तो मेरे सुनार का फोन आ गया, जो मेरा दोस्त सै। न्यू तो गुट्ठी नै बेच के डकार भी कोनी। अरे, अर गुट्ठी तो देखी जा बाबू, मेरा तो घड़े पड़वा दिया था इसने। अरे संजय, माड़ी मोटी शर्म सै तेरी आंख्यां में। बड्डा भाई जरूर सै, लेकिन मन्नै कहंदे भी शर्म आवै तेरे ती। इतना बड़ा कांड करया आपने, और हम इसने दोष देने लग रहे थे। आई माड़ी मोटी शर्म, भाई की कुट्टी बेइज्जती आणी। और बोल ले के मैं। बेटा। अरे फिर मैं बोलण लाग गया ना, फिर डटूं नहीं कदे, फिर सारे न्यू को बोल ले एक बार। अरे बोल ले, तेरे धोरै सै भी के बेहुदा। अरे तन्नै तो मेरा दूध लजा दिया अपने घर में चोरी करके नै। के जरूरत थी तन्नै चोरी करण की, इसा कौन सा काम अटक गया था? सट्टे सट्टे जुआ खेलण लग गया के? अक समय की हो लिया? अरे, शर्म नहीं आई तन्नै? हैं? सुन्न होया खड़्या है, मुंह में दही जमा के बैठ गया के तू ही? यो लग गया किते काला मुंह करवाणा बाबू, के शर्म आवै थी इसनै? अरे हम राणी ताई नै लाग रहे कोसण। अरे बोल ना। मेरी क्या गलती है इसमें, मैं क्या बोलूं? या बहू के बोलेगी? किसकी गलती हो रे? एक मिनट बाबू, थारा सुनार ने किसका नाम लिया रही सै? इसका लिया सै। तो गलती भी इसे की है। फिर मैं क्यों काट मेरी सास की बेहुदी रांड है। अरे बात के, बात क्यों बता दे? बात या है, शुरू तै आज तई थारे ढूंढ का नाश या कर रही है। मैं जिन्नै फंटिया में ले रखा था, ज्यूकर या कह दिन हुआ चालूं था, इसके हुक्म बिना तो मैं मूतूं भी ना था। हैं? गूठी इसनै काढ़ के दी, पीसे या काढ़्या करती, काम का हाथ या नहीं लावती, सब कमी या करे थी। मैं तो मजबूर था, और आज इसकी चोरी पकड़ी गई, सारा इल्जाम ला दिया मेरे पे। मैं कसूरवार हूँ, मारो मेरा, धक्के मारो, घर तै काढ़ दो, जहर दे दो, फांसी तोड़ दो, किमे कर दो। तन्नै एक बार भी न्यू ना कही। तो क्या करूँ, ढूंढ का बसाणा था के, उजाड़ दूंगा अपणे नै। मैं तो छक ली था मन्नै। न्यारा हो जा तू, देख अपनी बन्नो में। ना, और किसे के कर दे इसमें न्यारी, मैं कोनी रहंदा इसमें। हाँ, क्या कोनी रहंदा? बराबर का हिस्सेदार था, ऐसा दिमाग दे रहा है राम ने। भाभी, तन्नै शर्म आई के माड़ी मोटी? अक कोनी आई? मैं तेरे ऊपर इतना विश्वास करया करदा, बार बार इन्नै ताने दिया करदा, अक मेरी भाभी तै सीख ले किमे, किमे लखण ले ले। अरे भाभी, तन्नै तो बहुत बड़ा विश्वासघात करया। सूधी छिपकली लिकड़ी तू, हैं? न्यू बता, इसकी नजर में तो नाम गिरा दिए, के बेरा के अनाप शनाप कह दिया मन्नै। अरे, इस गलती होगी। मैं तन्नै कहूँ भाभी, हमनै माफ कर, तेरे तै या उम्मीद कोनी थी। अरे स्याणी, असल गलती तो मेरी भी है, जो मन्नै आँख मूंद के दोनों में भरोसा करया, कसूरवार तो तेरा ही हूँ मैं। कोई बात कोन्या जी, हर रिश्ता विश्वास तै चाल्या करै, अर म्हारे बीच में तो वो ही खत्म कर राख्या था। जीजी, थारी छोटी भाणजी सी थी, तमनै यो के करया मेरी गेल? बेटी रेखा, गलती इसकी कोन्या, गलती म्हारी है। अक जो हम जो या कहती गी रोए मानते गए, तेरे तै कुछ कहते रहे। सुण ले भाई, घेर में अपणे ढोबरे धर ले, मन्नै नी राखणी या बहू मैं। अर जुण से हाथां तै इसका मंगलसूत्र काढ़्या था ना, न्यूए पहरा दे इज्जत तै। बहुत देख ली मन्नै सरापत तेरी। इसको तेरी बरगी आंख्यां आला गेल्यां रहणा भी के हो था, हैं? अरे शर्म आई तन्नै, तू शेर की खाल पहर के काम कर गंदरा आले। कह ले भाई, जो तेरे मुंह में आवै वो कह, सुणूंगा, कसूरवार हूँ तेरा। अरे भाई, हाथ जोड़ के अपणी गलती मानू हूँ, माफ कर दे। के फायदा है तेरा गलती मानने का? म्हारे तो मन पड़वा दिए तन्नै। अरे भाई, माफी मेरे पे नहीं, इस पे मांगो। रेखा, मैं मांगू भी हाथ जोड़ के माफी तेरे पे। चौधर का रोला था और कोई बात कोनी थी। यो पहला पीसे मन्नै दिया करता ल्या ल्या के नै, फिर तू आ गई इस घर में, फिर तनखा तेरे ती देण लग गया। तो बस ज्यांतै तू नीचा दिखाणा चाहूँ थी सबकी नजरां में तन्नै, और कोई बात ना थी। अर मैं बेहूदी बेटी, समझी नी, अक या कौन सी चाल खेल रही है मेरे गेल्या।